अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर ह प्रदेश। प्रदेश म गुरुवार के नवा कोविड संक्रमण के संख्या म आइस गिरावट। प्रदेश म 9121 मिलिस नवा संक्रमित, 12,000 से ज्यादा लोगन होइन स्वस्थ। मई के महीना म बनिस अनोखा संयोग। एके दिन पड़िस मुस्लिम समाज के ईद अउ हिंदू मन के अक्षय तृतीया के परब। घर म ही पढ़े गे ईद के नमाज। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ राज्यपाल अनुसुईया उइके ह प्रदेशवासी मन ल दिहिस ईद उल फितर, अग्नि अउ परशुराम जयंती के बधाई। प्रदेश के खुशहाली, समृद्धि के करिस कामना। कोरोना काल म खर्चा ल कम करे सेती नवा रायपुर म निर्माणाधीन नवा सीएम हाउस, नवा राजभवन सहित कई प्रमुख निर्माण ल लगाए गे रोक। विधानसभा बर जारी जम्मो निविदा करे गे निरस्त। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कोरोना के तीसरा लहर ल लेके दिखत हे चिंतित। चुनौती बतात हुए प्रदेश के जम्मो मेडिकल कॉलेज अउ विभाग ल पुख्ता इंतजाम बर दिए हे निर्देश। दंतेवाड़ा के मुस्कलनार म डीआरजी जवान अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। जवान म एक नक्सली होइस ढेर। सर्चिंग म दू भरमार बंदूक, 2 किलो आईईडी बम के संग नक्सल आतंक के सामान करे गइस जब्त। बलरामपुर कुसमी के देवसरा कला गांव म चचेरा भाई ह टंगिया मार के भाई के लिहिस जान। हत्या के कारण के जांच म जुटिस पुलिस। केंद्र सरकार किसान सम्मान निधि के आठवां किस्त किसान मन के खाता म करिस ट्रांसफर। प्रदेश के मुखिया वर्चुअल रूप से कार्यक्रम म रहिस शामिल। अउ कवर्धा के भोरमदेव तालाब म मिलिस दुर्लभ मछली, सैकरमाउथ रैट फिश। दुर्लभ मछली के वीडियो सोशल मीडिया म जोरदार होवत हे वायरल। प्रदेश म दारू प्रेमी मन ला पूरा पैसा पटाए के बाद भी दारू के नइ होवत हे होम डिलीवरी। लॉकडाउन के बेरा चौक चौराहा म डिलीवरी ले जाए बर पुलिस के रहिथे डर। प्रदेश म पेट्रोल के कीमत म लगिस ऐतिहासिक आग। पहली बार पेट्रोल के कीमत पहुंच के 90 रुपए तक होइस पार। पेट्रोल के दाम छलांग लगा 90 रुपए 70 पैसा के करीब, त डीजल के दाम 89 रुपए 78 पैसा होइस पर लीटर। कोरोना काल म एक बछर के तनखा दान देवइया जांजगीर के आरक्षक पुष्पराज सिंह के तार से लटके हुए मिलिस लाश। मृतक आरक्षक के परिजन हत्या के आशंका जतात पुलिस जांच के करत हे मांग। पाछू दिन कोरबा म कोरोना पॉजिटिव मरीज ल पुलिस ह चकमा देके टिकट कोविड सेंटर ले हो रहिस फरार। थाना 4 अउ कांसोड़ के सटे हवय आरोपी। बता दें कि आरोपी ल गिरफ्तार करे के बाद होए कोरोना जांच म पाए गए रहिस संक्रमित। इलाज बर ददरी स्थित अस्थायी कोविड सेंटर म करे गए रहिस भर्ती। कांसोड़ हिट के मामले में माननीय न्यायालय में विचाराधीन कैदी के रूप में जेल में निरुद्ध था, तो उसका 5-6 दिन का तबीयत कोविड की वजह से खराब होने की वजह से पूरा सुरक्षा के साथ हमने हॉस्पिटल सीक्रेट सेरेमनी में एडमिट कराया गया था। इस बीच तेज बारिश हुआ रात को 12 बजे की रात को, उसमें वो मौके का फायदा उठाकर वो भाग गया। तत्काल जैसे ही सूचना मिला थाना प्रभारी को, मुझे वहीं से, तो और जो सुरक्षा प्रहरी थे उनको, फिर सभी तरफ से खोजबीन के लिए टीम लगाया, फिर शाम तक वो जो है बैतूल थाना क्षेत्र के अंतर्गत मिल गया। धमतरी के ग्राम बंजारी म विधिवत रूप से मनाए गिस अक्ती के तिहार। गांव म शीतला दाई के पूजा अर्चना ले अक्ती पूजन के होइस शुरुआत। कोरिया जिले के चिरमिरी म कलयुगी बेटा ह मां के बटुआ ले पीट पीट के कर दिस हत्या। मां के काबर कहना बेटा ल गुजरिस नागवार। बेटा ह आग बबूला हो मां के मुड़ी म ताबड़तोड़ वार कर दिस हत्या के घटना ल अंजाम। घटना महू कॉलोनी के, जिहां कलयुगी बेटा ल पुलिस करिस गिरफ्तार। कोविड के संक्रमण रोके बर अब शहर के संगे संग छोटे-छोटे ग्राम पंचायत स्तर मन म घलोक शिविर लगा के करे जावत हे जांच। एकर अंतर्गत खैरागढ़ डोंगरगढ़ सीमा के ग्राम पंचायत चिचुला म शिविर लगा के करे गिस कोविड के जांच। जांच म एके परिवार के छह लोगन ल पाए गिस कोरोना पॉजिटिव। प्रदेश के मुख्य परब म से एक अक्ती के परब ला कोरोना के लगिस नजर। लॉकडाउन के बेरा अक्ती के अवसर म नो बैंड नो बराती के तर्ज म तिंजा नेवरा अंचल म गूंजिस बिनती के शहनाई। पारंपरिक तरीका ले विधि विधान ले पुतरा पुतरी के बिहाव रचा के लइका मन निभाइन रस्म। मंडप सजा के खेलिन हल्दी, त बारात निकाल के पिसावन के रस्म करिस अदायगी। पितर मन ला जल करे गिस अर्पित। पिंडदान करके लोगन मन पूर्वज मन के करिन पूजा अर्चना। किसान मन गांव के ठाकुर देव म धान चढ़ा के धान बोए के करिन औपचारिक शुरुआत। कुछ रियायत के संग बिलासपुर जिला म 24 मई तक बढ़ाए गिस लॉकडाउन। कलेक्टर द्वारा जारी करे गिस आदेश। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा अपन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।